23 मई 2023 के टी सीरीज हमार भोजपुरी पर एगो गाना रिलीज भइल। वो गाना के नाम ह चढ़ल जवानी रसगुल्ला, जौना के गैले बड़न नीलकमल सिंह और शिल्पी राज, और एमे डांस कैले बड़ी नम्रता माला जी। बहुत बेहतरीन डांस कैले बा लोग नीलकमल सिंह और नम्रता माला जी। ई गाना यूट्यूब पर 101 मिलियन अभी के पीरियड में पार कर रहल बाटे। और ई काफी वायरल जा रहल बा। ई गाना के खुद टी सीरीज हमार भोजपुरी चैनल जौन बाटे ये अपना कम्युनिटी गाइडलाइन में बतैला कि हमार गाना 100 मिलियन पार कर गई बा। तो ई गाना बहुत बेहतरीन बनावल बा। एक ई गाना के कमर्शियल गाना कहल जाला। ये टाइप के गाना के शादी ब्याह में, पार्टी में अपने ई गाना के सुन सकतानी। खूब डीजे आवाज़ में एकरा के लगाई और सुनी। अगर अपने ई गाना के ना सुनले होखम तो जाके सुनी और